के चुप कराओ जल्दी। अरे एगो वीडियो बनाओ तनी रील पर डाले खातिर, बारा नु ट्रेन चलता। अरे गंवार औरत, अरे ट्रेन ना रे ट्रेंड होला। अच्छा अच्छा, रउआ लिखन पढ़ल लिखल नहीं की। अरे बाप, माने है सब तोरा रील बुझाला तना हो चिंटुआ रो रो के मर जाई तब बेकार है। अरे ना जी, मरे ओकर दुश्मन। 5 मिनट रुकी तब ले रउआ पिया दी। का हम पिया दी त का भइल बा? अरे बाप रे, ढुका दी एकरा मुंह में ने पलावा। आ तारा के कॉले रानी के लइका पैका छोड़, पहले हीरोइन बन जो तना, अब झेल ला एकरा के, अब हीरोइन बने चलल बाड़ी। तो ओसे का भइल? नैहर के शौक ससुरा में त पुरावा तनी ना। अरे बाप, अब दू लड़का के मतारी के बाद शौक पूराई। देखी ढेर ना बोली, ठीक ना? और हईली सुनी हम काहे कह तारू झूठे काल देखो नेरुआतावे चिंटुआए धनिया भइल बावे ओकर बुरा हाल धनिया हो सब पुराना खाओ बतिया काहे कह तारू झूठे काल लागल जे रहबू तू दिन भर दिले में लइका तरवा बेनु करी हो कहता कि न के लाती झुना झुना ओही में लागल रही हो बात बदल के तू टॉपिक घुमा देला कहियो पते हब बवाल हो धनिया हो सब पुराना का हो बतिया काहे कह तारू झूठे काल देखो नेरुआतावे चिंटुआए धनिया भइल बावे ओकर बुरा हाल धनिया हो सब पुराना का बतिया काहे कह तारू झूठे काल हो
बतिया काहे कह रहतारू झूठे काल।